প্রিয় দর্শক বন্ধুরা, আজ পবিত্র অক্ষয় তৃতীয়া। আজ এমন একটি শুভ দিন যেদিন করা প্রতিটি সৎকর্ম হয়ে ওঠে অক্ষয়, অর্থাৎ যার ফল কখনো ক্ষয় হয় না। শাস্ত্রমতে এই তিথিতে ভগবানের কৃপা বহু গুণ বৃদ্ধি পায়, আর সামান্য ভক্তিও এনে দেয় অসীম আশীর্বাদ। তার মধ্যে আজ আবার সোমবার, মহাদেবের সবচেয়ে প্রিয় দিন। তাই আজ যদি আপনি মাত্র 108 বার ভক্তি ভরে শিব প্রণাম মন্ত্র শুধু শ্রবণ করেন, তাহলে আপনার জীবনের দুঃখ, কষ্ট, বাধা, বিপত্তি সব দূর হতে শুরু করবে। ভগবান শিব নিচে আপনার জীবনে সুখ, শান্তি এবং সমৃদ্ধি নিয়ে আসবে। বন্ধুগণ, আজকের এই অক্ষয় তৃতীয়ায় করা এই ছোট্ট একটি উপায় 24 ঘন্টার মধ্যেই আপনার জীবনে ইতিবাচক পরিবর্তন আনতে পারে। তাই আর দেরি না করে ভক্তি ভরে এখনই শ্রবণ করুন ভগবান শিবের এই প্রণাম মন্ত্র। ওং নমঃ শিবায় শান্তায় কারণত্রয় হেতবে নিবেদয়ামি চ আত্মানং তম গতি পরমেশ্বরঃ। ওং নমঃ শিবায় শান্তায় কারণত্রয় হেতবে নিবেদয়ামি চ আত্মানং তম গতি পরমেশ্বরঃ। ওং নমঃ শিবায় শান্তায় কারণত্রয় হেতবে নিবেদয়ামি চ আত্মানং তম গতি পরমেশ্বরঃ। ওং নমঃ শিবায় শান্তায় কারণত্রয় হেতবে নিবেদয়ামি চ আত্মানং তম গতি পরমেশ্বরঃ। ওং নমঃ শিবায় শান্তায় কারণত্রয় হেতবে নিবেদয়ামি চ আত্মানং তম গতি পরমেশ্বরঃ। ওং নমঃ শিবায় শান্তায় কারণত্রয় হেতবে নিবেদয়ামি চ আত্মানং তম গতি পরমেশ্বরঃ। ওং নমঃ শিবায় শান্তায় কারণত্রয় হেতবে নিবেদয়ামি চ আত্মানং তম গতি পরমেশ্বরঃ। ওং নমঃ শিবায় শান্তায় কারণত্রয় হেতবে নিবেদয়ামি চ আত্মানং তম গতি পরমেশ্বরঃ। ওং নমঃ শিবায় শান্তায় কারণত্রয় হেতবে নিবেদয়ামি চ আত্মানং তম গতি পরমেশ্বরঃ। ওং নমঃ শিবায় শান্তায় কারণত্রয় হেতবে নিবেদয়ামি চ আত্মানং তম গতি পরমেশ্বরঃ। ওং নমঃ শিবায় শান্তায় কারণত্রয় হেতবে নিবেদয়ামি চ আত্মানং তম গতি পরমেশ্বরঃ। ওং নমঃ শিবায় শান্তায় কারণত্রয় হেতবে নিবেদয়ামি চ আত্মানং তম গতি পরমেশ্বরঃ। ওং নমঃ শিবায় শান্তায় কারণত্রয় হেতবে নিবেদয়ামি চ আত্মানং তম গতি পরমেশ্বরঃ। ওং নমঃ শিবায় শান্তায় কারণত্রয় হেতবে নিবেদয়ামি চ আত্মানং তম গতি পরমেশ্বরঃ। ওং নমঃ শিবায় শান্তায় কারণত্রয় হেতবে নিবেদয়ামি চ আত্মানং তম গতি পরমেশ্বরঃ। ওং নমঃ শিবায় শান্তায় কারণত্রয় হেতবে নিবেদয়ামি চ আত্মানং তম গতি পরমেশ্বরঃ। ওং নমঃ শিবায় শান্তায় কারণত্রয় হেতবে নিবেদয়ামি চ আত্মানং তম গতি পরমেশ্বরঃ। ওং নমঃ শিবায় শান্তায় কারণত্রয় হেতবে নিবেদয়ামি চ আত্মানং তম গতি পরমেশ্বরঃ। ওং নমঃ শিবায় শান্তায় কারণত্রয় হেতবে নিবেদয়ামি চ আত্মানং তম গতি পরমেশ্বরঃ। ওং নমঃ শিবায় শান্তায় কারণত্রয় হেতবে নিবেদয়ামি চ আত্মানং তম গতি পরমেশ্বরঃ। ওং নমঃ শিবায় শান্তায় কারণত্রয় হেতবে নিবেদয়ামি চ আত্মানং তম গতি পরমেশ্বরঃ।
ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे
निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः।
ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः।
ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः। ॐ नमः शिवाय शान्ताय कारणत्रय हेतवे निवेदयामि च आत्मानं तं गति परमेश्वरः।